चली जी। कहा जाने रहो कहाँ लिया के जा तनी नहीं लिया चल तनी तनी बाबा कहे तनी देखवा दी। बहुत दिन हो गए जा दवाई करो ठीके ना भइल तो बाबा से तनी झरवा फुकवार पे तनी केन हो जाए। राउरा के नाम रउआ के मन करला कबो कबो ना कि हम का कहीं का ना कहीं जवन कहेला सन तमने के रास्ता पर चल दी ना के कहला जी कि साधु महात्मा लइका को खा दिया। हां उजने गई रहा एक जना ना तो उनकर लइका एक जना को भई रहे उजने देखैला। देखी जी जब तक ले दवाई बीर होई ना तब तक ले बाल बच्चा ना होई हन। ऐसे एक बार चलो उजने दिखाए रहल जाओ। पहले तो रउआ अपना पर तो ध्यान दे खाए पिए में ध्यान नहीं की दे तो रउआ से बाल बच्चा होई हन कि दवाइया से बाल बच्चा हो जी हन। नहीं तो बाबा से एक बार दिखा ले जाओ। हमारा तो ना रउए में कमी लौकताटे तो चलो उजने चलो जी तो बाबा बताइए ना कि कोई बाबा काहे ना बाना बेगो बाबा बाना तो ठीक है बाटे जब बेगू बाबा बाड़ा न तरवलिया के चलत न त देखियो ले तनी कि रउ बाबा बाल बच्चा करा दे तड़न। हां एकदम करवा दे नु कहले बाना कि बच्चा है ना हम देख ले एक बार। देखी जी जब माई मुंडेश्वरी चाहिए न त एगो दुगो का दर्जनों लगा दी हन सब उनके देवे के बाटे आ ढोंगा ढोंगी साधु महात्मा पे कैसे विश्वास रुआ करी ना ना हम विश्वास ना करत रहनी लेकिन एक बार देखले बन तब हम कहतनी लइका खेलो ना। हां बिना बच्चा के हां जादू से अब जादू से कोई चीज चल एक बार चल जब अपने भेंट हुई तो बताई हां रउआ कहत न त हम चलत नहीं ठीक बा आ अगर ना भइल त रउआ जनम रउ काम जनी। अरे ना ना एकदम होई चल तू ओ मन में सत तुम निया मोर गो देव दीवाई या ना बना चोदया तो मम सत तुरवलन मन ता संसा हम सा ये बाबा। हां ये बाबा बाबा हां बाबा कहने है कि लिया ही नहीं मलकाइन के तने बाबा गोड़ लगतनी खुशी रह सादा सुहागिन रह बाल बतरू होखे वाला हो जई। हां बाबा तने देख लेही बहुत जगह दवाई करनी कहीं ठीक ना भइल आपके तो 3-4 जगह कुटिया बा खोजत एक जगह भेटाई ना तो कहना के जा बगान में बाबा बैठल बना जा। हां तो बालक शाम के बेला भइल बा बाहर शुद्ध हवा आवेला वही में हम मंत्र उच्चारण करतनी। हां बाबा तो तने देख लेही काहे नहीं के लइका फइका होत के करतार निके होत ना मलकाइन के हां हो जी। हां देखे के परी। हां तो देखी तोहरे के नहीं होत बच्चा। हाँ बाबा का करी शादी ब्याह कइले इतना दिन हो गइल आज तक से को बाल बच्चा ना भलम बहुत दवाई बीरो करा गनी जा बहुत जगह वो झाई कुल करा गनी जा। ए बाबा देखी के जाने के बतैले के ना बतैले ह कि रो बाल बच्चा कुल हो खा देही ना यही से रउआ भी रियनी ह तनी हाथ के रेखा देख के बताई कि बाल बच्चा बाड़न कि ना। हाथ के रेखा तो बड़ा कष्ट बाबा चितारा में कि बाबा देखी न हाथ के रेखा लइका होई के करा लेखा लइका तो हो जाई। हाँ तनी मनी हमारा लेखा होई। हे बाबा ई के कहतनी जी अरे देखे दो तेज तराज होई तेज तराज और देखो तनी बाकी लइका हो खाए में बहुत कष्ट बा। हे बाबा जो इतना कष्ट होई उतना हम कष्ट करब लेकिन लइका हो खा देही लइका तो हम क देब हाँ हो खा देब। अच्छा अब बताइए एकर कौनो समाधान की कैसे होई बाल बच्चा कैसे ना होई। हमार बात माने के पड़ी रर बात। हाँ हम बताई बाबा और बात काहे ना मानब यदि हम लोग ले कहो तो काहे ना मानब मान ले बनो। हां बाबा हम मान ले सही में ना। का करे के बता दही बहुत लंबा प्रक्रिया बा तो बताई का करे के पड़ी। तोहरा ना तोहर मलकाइन के करे के पड़ी। हां तो बताई मलकाइन करी हन ना कह ले बू। हाँ बाबा बताई हम काहे ना करब कतनो कष्ट होई हन हम करे पर तैयार बानी।
12 दिन हमार कुटिया पावे के पड़ी। उ का करे 12 बजे रात के। का ए बाबा देखी हम 12 बजे राती के ना आइब और कौन उपाय हो दूसर से निकाल ले कि ई कुलत बताई हमरा के। हमरा राती के ना डर लागेला चुड़ैल ले। ई ना हो पाई। नहीं हमारा से ई बात ई काम ना हो पाई। ते गौरी रास्ता बा। हाँ बोली। 40 गो पेड़ के लकड़ी लिया के पड़ी। हम ले के हमर भातारा। दोनों जना में कौनो जना। अच्छा तू ले आओ। ठीक बा बाबा आ जाई। 40 किलो घी का हुमाद करे के पड़ी कुटिया पर। अच्छा तब तो ठीक बा बाबा 40 किलो का 1 क्विंटल घी लिया दे। 40 रंग के फूल। 40 रंग के फूल 40 गो पेड़ के लकड़ी हाँ आ घी 40 हाँ। किलो आ 40 मतलब 40 रंग के फूल। फूल। हाँ 40 रंग के फूल रंग के। हाँ रंग के। आ 2 गो कबूतर काला। कबूतर काला हाँ उ का कहला। जबह करे के पड़ी। अच्छा कबूतर चाहिए। तोहार नैहर के ही खेला बेला बा। तोहार चाची बिया न कोख मार देले बिया। कही ना कि काहे इतना प्यार से बोलावेले आ बैठा के खियावेले उहे ना कहले बिया। सब कुछ 6 महीना आगे पीछे के सब बता देबे नी। ए बाबा जौन जौन कहले बे न तौन तौन कर। अगर राती के कहले बनी आवे के हम रातियो के चले आइब का जी। हाँ जी हाँ। उ तो ऐसा ही बेरुआ कि मत जा तब अपन चचिए के बात मानेली। उनका रे कहला पर जब मर्जी तब भाग झन नहीं है। अच्छा तो पहले राती खुन न तो हाँ दिने में अइह आ कह तनी तेवन सारा सामान ले अइह। ठीक बा बाबा ला देही बा। तब जा जा तैयारी कर जा। ठीक बा जय हो बाबा। जा बच्चा जा तहार लड़का हो जाए जा। ठीक बा बाबा। काजी रवा ठीके कहत रहई कि बाबा लइका खा देन चलनी। कनी ना हाँ पहुंचल फकीर होन बाबा। हमर सत तुम तो भड़गो सेवाय मनवा बाबा के चरणों में कोटि कोटि प्रणाम। खुश रह बालक। तोर का बोल परेशानी का बा। परेशानी कुछ नहीं के बाबा। हम देखनी कि हमारा बहुत आदमी आवत न भीड़ लगता अच्छा माल चौक आवत नहीं सा तो सोचनी है कि जे आई हमारे के चेला बना ली आपके सेवा करत रहम। ई त नामुमकिन बा बालक। काहे बाबा नामुमकिन बा। काहे बाबा तोरा बस के नहीं खे। काहे नहीं के घर दुआर सब छोड़े के पड़ी। सब छोड़ देम आपके सेवा करम खाली हमारे के चेला बना ली अपन। चेला तो बना ले हाँ लेकिन तोरा बाल ब्रह्मचारी होके के पड़ी। रह जाए बाबा बाल ब्रह्मचारी रहम। रहब हाँ। एको पैसा ना मिली जा। पैसा के जरूरत नहीं खे एजा इतना भीड़ लगा रहता है कि देख के मन हरियर भर रही। अच्छा ठीक बा बन जो हमार चेला। आप तोर कान में फूक दी। छू आज ले तू चेला वाले हमार ठीक ना। नहीं बाबा आज हो जा बैठ। कुछ मंत्र अंतर बताई। बाबा गोड़ लागत नी। खुशी रह बाकी जो हो खुश रह बालक खुश रह। बाबा हाँ पूरा देखी हेमा 40 पेड़ के लकड़ी बा। अच्छा 40 रंग के फूल बा। हाँ 40 लोग घी दले बने जो हवन फोकेला। अच्छा ओई हो जो। जा हवन हाँ। हवन कौन पाओ। हाँ हाँ वही जे अच्छा आ हई कुल लेल बने हाँ आ वही जे ना 1 क्विंटल चाउर आ 1 क्विंटल गेहूं आटा मतलब कुल लेके धर ले बने जानता नहीं। अब अगर हमार लड़का हो जी हाँ तो ओकर भोजन बनवा के खियवा दे पूरी उड़ी। ए जे कुटिया पर। हाँ सब ब्राह्मण लोग जितना बाड़ा साधु महात्मा लोग चेला चपाटी जे भी बा ओका रखे। अच्छा तोहार बचिया मनोकामना पूर्ण हो जाई। जा दिए बाबा का करिए बाबा। देखी बाबा रउआ कहत रही ना कि मोबाइल नहीं खे हाँ। रखते मोबाइल लेके आइल बनी नंबर ना ना हमारा मोबाइल सोबाइल के काम नहीं ए खे। बाबा कोई के कल्याण करे हो कि फोन उन कोई करी तो कहाँ बानी कहाँ नहीं की पता लग जाई ना वही खातिर ओके मोबाइल लेके आईनी। हाँ हमारा तो काम नहीं खे। ले चला रख ठीक तोरा का जन काम में आ जाई। तो ये चला। चला हाँ। ए बाबा तो नहीं वो दिन तो ना देखन जाई के। अरे तो काले गुरुमुख भइल ह। ई एक चेला बननी शिष्य
अच्छा बहुत लायक लड़का बा। चली जाए दही तो 4 बेर गोड़ दबावेला हमार। ये हाँ खूब मालिश करेला, आनंद आ जा। अब बताइए बाबा कि अब का करे के पड़ी कि लेके होई। चलो तार वजह उमाद कह दे। ठीक बाटे तब चलल जा। चले के ए चला हाँ बाबा। जा हो तनी फूल फुलवारी में पानी वानी डाल दी हो, फूल तोड़ के लिए आइयो। ठीक बा बाबा। ए चला हाँ बाबा। तोहार मेहरारू के लिए आ जातनी। हाँ। वो जे हूँ मुहम्मद करब। ना बाबा मेहरानू का हम अपन एको पल ना छोड़ पाई ना। तोहरा के लड़का चाही कि ना? हाँ बाबा लड़का तो चाहबे करी। चाहे तो इनकरा के लिए आ जाए के पड़ी। ना बाबा तो अकेले हम छोड़ नहीं सकत ना। ए का करब समझा। हम करे के बाटे तो अकेले तो का जाने रोरे प्रेग्नेंट हो जी तब का करब जी हम। अच्छा समझा दो इनकरा के, न तो लड़का का मुंह ना देखबू। हे, ना जी बाबा ए रो जाइन जी चला संगे। ठीक बा बाबा तब ए चला जा इनके फूल फुलवारी तू कर घुमावा। ठीक है ठीक बाबा। बा बाबा। हम इनकरा के हूँ मुहम्मद को के आवतनी। चली बाबा चली। चलो